हमारा पैसा से थोड़ी ना मतलब, हमारा नाम से मतलब बा। और लाइफ में तो पैसा बहुत कमाए के बट इतना कमाए जाके बोरा में ना कि रात से उठता दो दिया रे नदिया रे नदिया रे छाप दे कमर पहर दिया रे। चाहत रहनी कि हमरा के कबो ऐसा हो जाओ कि हमरा भी टाइम भी ना मिले एगो सेल्फी लेवे खातिर भी कि सबके सजनवा बोलिया मीठे मीठे बोले लाए राम। सबके सजनवा बोलिया मीठे मीठे बोले लाए राम। सखियो सही हमार सखियो सही हमार पातर पियावा पलंगिया पडोले लाए राम। तेरी प्यार दुलार आशीर्वाद दी और चैनल के सब्सक्राइब करी कहे से कि बहुत जल्द फिर से मिलम जा तो रोड़ा सब फिर से हमनी के इंटरव्यू देखम जा और ढेर सारा अपना प्यार और आशीर्वाद दी चैनल के साथ। रोई कहेले बजनिया हो कहा करिए दीनानाथ। रोई रोई कहेले बजनिया हो कहा करिए दीनानाथ। होई जहिती हम पेशा होइया हो कहा करिए दिन। पूजा में रायपुर बाटे और लुधियाना बा और चंडीगढ़ बा। बिल्कुल हाँ इतना कम दिन में इतना 3 को करे के बा। सदा आशीर्वाद बा ये हमारा लड़की है और माता रानी की कृपा इनका पर बना रहो और सदा फूल की तरह खिलत रहस। और हमनी के सदा यह प्रयास बा कि नया नया। और अभी हम पहुंचल बानी बक्सर जिला में। रउआ सबे के बता दी हमारा साथ में उपस्थित बानी संगम रिकॉर्डिंग स्टूडियो के निर्माता विजेंद्र तिवारी जी और साथ ही साथ गायिका शिवानी सिंह जी बानी। सबसे पहले तो विजेंद्र तिवारी जी हमारा भोजपुरिया माटी चैनल में स्वागत बा। सब केहू के प्रणाम बा जे भी और न्यूज देखे वाला बा नतमस्तक प्रणाम बा जैसे और आशीर्वाद के चाहना रही। बिल्कुल आगे रुआ सब कैसन बनी जाए हमने को अच्छा ही बताई कि आज लगातार शिवानी सिंह के गाना ब्लास्ट हो रहा बा तो का वो आशीर्वाद दे छठ पूजा के अवसर पर। अपना से नया नया कंपोजिशन करतन जा मेहनत करतन जा इनका ऊपर और जितना आगे बढ़स उतना हमन खातिर खुशी बा। अच्छा रउआ स्टूडियो में छोटा से छोटा कलाकार के मने का सुविधा दिखल जाला तुम चाहे दर्शक बंधु को बताएंगे। सब कलाकार के जितना हो सके शक्ति अनुसार आदमी मदद करेला। गायिका शिवानी सिंह जो उनकी लगातार यहाँ के गाना ब्लास्ट हो रहा बाटे। सबसे पहले राउत स्वागत करम भोजपुरिया माटीलाल चैनल में। जे भी चैनल के देखा तो सबके पैर छू के प्रणाम बा और बहुत ही अच्छा लागल कि रोड़ा सब ऐनी जा और इतना सारा प्यार दुलार आशीर्वाद देते नहीं जरूर सब। सबसे पहले सवाल हमारी रही कि हमने के कुछ ही दिन के बाद बिहार यूपी झारखंड के महापर्व आस्था के महापर्व छठ पूजा रहा बा। हम चाहें कि छठ पूजा पारंपरिक गीत होके हम सुनाई हमारा दर्शक बंधु के एकदम पहले का कहें हमारा दर्शक बंधु से छठ पूजा का अवसर पर। सब लोग के बधाई हो और मतलब छठ पूजा ही ऐसा पर्व हटे कि मतलब बहुत ही अच्छा पर्व हटे और सब माता लोग भूखे लीजा। और हमार संगम रिकॉर्ड्स भोजपुरी पर हमार गाना आयल रहे मतलब हमार ना सुविता पांडे दीदी के आयल रहे और बहुत ही अच्छा लगेला ये गाना हमरा तो हम उ 2 लाइन सुनावत हनी। स्वागत बा। कि रोई रोई कहेले बजनिया हो कहा करिए दीनानाथ। रोई रोई कहेले बजनिया हो कहा करिए दीनानाथ। होई जहिती हम पेशा होइया हो कहा करिए दीनानाथ। ये गाना बहुत ही हमारा प्यारा लगेला और हमेशा हम गाना सुनी ना और गाई भी करे ना और संगम रिकॉर्ड्स भोजपुरी पर गाना रिलीज भइल रहे बहुत ही प्यारा लगे। ये बेरी तो काफ़ी रउआ ब्लास्ट गाना आ रहा बा लगातार बैक टू बैक देखन कि स्टूडियो में लगातार रउआ सांस भी नहीं मिल पाओ तो का कहे खातिर। अब जो ना वक्त खातिर हमनी के पूरा आदमी मिल के मेहनत कैले रहनी जा लेकिन गाना जब से सरकारी स्कूल वाला जब वायरल ना भेल ओकरा पहले
और रउआ पूरा फुर्सत मिले रउआ सोचत हो कि कभी भी हमरा मने मौका मिले कि हम गाना गाते रही और समय ना मिले आज रउआ समय पूरा हो एकदम पूरा मतलब सपना रहे हमार। और विजेंद्र भैया और जेपी भैया की वजह से और सबसे बड़ सपोर्ट हमारे पापा मम्मी कैलन जा, उन लोग की वजह से हम आज एजा बानी और सबके प्यार दिलाया आशीर्वाद से। अब के राउरे वो गाना दोहा वाला जौन की लोहा वाला कौन बाटे का नाम सुनाई दर्शक बंधु के ऊपर कुछ सवाल रउआ से करे हमरा। अच्छा तो भी तो मतलब याद नहीं कि ओकरा खातिर सॉरी चाहते नहीं, लेकिन ये गाना हमार 6 मिलियन क्रॉस कैले बा वर्ल्ड वाइड से, एकदम वर्ल्ड वाइड से हमारे को गाना आयल रहे कि सबके सजनवा बोलिया मीठे मीठे बोले लाए राम, सबके सजनवा बोलिया मीठे मीठे बोले लाए राम, सखियो सही हमार सखियो सही हमार पातर पियावा पलंगिया पडोले लाए राम। ये गाना के म्यूजिक बड़े भैया जेपी भैया जी के रहे और लिरिक्स रहे रोहित पाठक भैया जी के, जो कि बहुत ही मतलब बढ़िया उनकर लिरिक्स बाटे, बहुत प्यारा। अच्छा अभी तक रउआ के जौन शुरुआत में सपोर्ट कल गई अभी केकरा द्वारा माता पिता के सपोर्ट मिलल कि ज़्यादा यहाँ लोग के संगम स्टूडियो के मतलब कि अब तो माई बाबू के तो सपोर्ट हर बाल बच्चा के ऊपर रहेला और माई बाबू के बाद हमरा के इंडस्ट्री में बस 2 लोग कैले बा, तो जेकर नाम बा विजेंद्र भैया और जेपी भैया। तो हम लोग क्या कह रहा बस ये काम कि माता रानी से कामना बटे कि हमनी के 3 गो जोड़ी में कबो केहू चाह के भी दरार पैदा करो तो दरार पैदा ना होको और हमेशा ये तेरी मिलजुल के अपन काम करी जा। अच्छा ये बारी छठ पूजा में राउर सुनला मानी का स्टेज प्रोग्राम बाटे कहाँ कहाँ रउआ कार्यक्रम करे जा रहल बा? अभी तो छठ पूजा में रायपुर बाटे और लुधियाना बा और चंडीगढ़ बा। बिल्कुल हाँ इतना कम दिन में इतना 3 गो करे के बा। धमाल एकदम मचाई ना, एकदम पूरा कोशिश रही। हम चाहेम कि छठ अंकुश राजा भैया जी के साथ आयल रहे गाना, यही बेरा रिलीज भइल ना आदि शक्ति फिल्म से। हम पंच लाइन बाटे छोटा मोटा आजकल हिट भइल बाटे ना, का जाने कैसे तो गाना बाटे हमार लाइन बाटे उतरी कि जिला के डीएम हो जाए मोरे सैया, जिला के डीएम हो जाए मोरे सैया, एकदम हमारा प्रमोद भैया जी के साथ गोरी साठ के टिकुलिया और खेसारी भैया जी के साथ ब्रांडेड लड़का बहुत ही हिट भइल रहे, वही सुना था नहीं सुनाई स्वागत बा। कि बानी सबसे झकास हम अपना क्लास में, लइका करेला समार बैठे खाती पास में, सभे करेला बड़ाई हम केने केने जाई, केहू कहे अमर पाली केहू लुलिया। तो प्रमोद भैया का लाइन था कि बड़ा लागे लुबे जान चुलबुलिया, गोरी सट के टिकुलिया, पढ़े जब जालू स्कूलिया। और खेसारी भैया जी के साथ था, ये तो बहुत ही वायरल गाना बोल रहे बिल्कुल कि गईनी दिल्ली हरियाणा झारखंड में, मरद पड़ल ना पसंद महामंड में, ए जगह आँखें बड़ा बड़ा कांड होला, तो सही न लइकिन के डिमांड होला, हई बिहार वाला लइका ब्रांड होला। ये गाना के म्यूजिक संगम में कही रहे, बहुत ही प्यारा म्यूजिक और बहुत ही अच्छा गाना भी रहे। पर्सन केहू भी यूट्यूबर भाई बटे सबसे आग्रह आग्रह बा अनुरोध बा अपन इंटरव्यू में, तो ये इंटरव्यू बोल रहे एक भैया लिख रहन कि देखिए शिवानी सिंह ने क्या बोला कि खेसारी भैया मुझे पैसा नहीं दिया है, और भैया लोग के साथ हम गाना गा देने वैसे बहुत खुशी के काम। जनता जनार्दन का कहे सब यही तेरी प्यार दुलार आशीर्वाद दी और चैनल के सब्सक्राइब करी, कैसे कि बहुत जल्द फिर से मिलम जा हैं, तो रोरा सब फिर से हमनी के इंटरव्यू देखम जा और ढेर सारा अपना प्यार और आशीर्वाद दी चैनल के साथ साथ हमरो पा। ननदिया रे छाप दे कमर पर दिया रे। बिल्कुल बाकी सभी दर्शक बंधु की देखा बहुत धन्यवाद। जय भोजपुरी जय भोजपुरिया।